दिन बोले रहेंव, हमर गांव म आबे जी, सरस्वती भगवान, नहीं, माता, माता मड़ाहन, नाचा करबो, अइसे कहिके बला रहेंव। आत होही, उही मेर रहे रा, आवत हंव, आवत हंव। सीताराम, सीताराम। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। तोर थोथना राम। तमाशा करत हे, आते बरोबर मोर नाव लेथे, जय राम, जय राम। कब नाव लेथस बे मोर? कहाँ तोर नाव ले हंव? अभी का बोले हस? जय राम तो कहेंव। फेर वही दे। त जय राम तो मिही हरों जी। कते बन मितान के महाप्रसाद के नाव लेत होही। हट। आते बरोबर नाव लेथे। वाह, तहूं मोर नाव ले हस। कहाँ तोर नाव ले हंव? बने मितान आय, बने सीताराम केहेंव नहीं जी। हाँ, त सीताराम तो मोर नाव हे। मोर नाव ते पहिली ले हस। मोर नरियर ला दे। मोर दूबी ल दे। भारी हिसाब हे एकरो जी। अरे त जे दिन मितान बधेन, ते दिन तो दूबी ल कान में खोद के निकाल के फेंक डरेन जी। त नरियर ला बधेन ते ठौर में फोड़ डरेन। ओ का? का? एक तो नान नान रेहेन तब के सियान मन हम दूनों झन ला मितान बधाए। मोर नाव ल ते नहीं जानत, तोर नाव ल मैं हंव। हाँ। आते बरोबर ते मोला जय राम, जय राम। अब मैं तोला सी। ओ! अउ लेत रहे नाव ला। नाव लेवई लेवा होत हन। अच्छा बात नो हे। कोनो दूसरा वाले बध लेतेन का? दूसरा वाला? ए गांव नहीं, कोई नहीं बधे अइसन वाले। अउ कइसन दूसरा वाले बात बता? रहा मोला सोचन दे। ले सोच। हाँ, सोच डरे हंव, सोच डरे हंव। सोच डरे? कइसन बधबो? आधा पाधा बधबो। नहीं, अइसन ला कोई नहीं बधे। कोई बधे का? नहीं बधे। हमन ला देख के हमन शुरू करही। हाँ, अइसन ला तो कोई नहीं बधे। अब नाव लेवई ले कथा को नहीं हो। हाँ। चलो फिर शुरू करो। हाँ, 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 चल। आधा पाधा, आधा पाधा, आधा पाधा। किसने पाधा? बोलो ना जी। त काला बोलों जी? बोल तो जरा। अब ये जानबे नहीं करे, अगुना ला काला बोल डारही। देख, आधा पाधा के कहत हन। हाँ। तब मैं कहूँ, किसने पाधा? हाँ। त ते कबे मैंने पाधा। नहीं बोलस का? नहीं बोलस, ते हटा। हम इंचे बध लेबो। कोई बधहू का जी मरसन जी? हाँ, वहा दे बधहूं कहाथे। आत हंव, आत हंव, तोरे मेर आत हंव। उठ तो। अरे ये! आ, आ कहूँ। हैं? आ कहूँ। कबे? हाँ, हाँ, कहूँ। भाई के तोर तीन हनी उसराथे मोला। बने कबे ना? हाँ, हाँ, हाँ। ढेरियाबे त नहीं? नहीं, नहीं, नहीं। हाँ, ले तभी। हाँ, कहूँ फेर दिल लगा कहूँ। हाँ, दिल लगा कबे त भगवान मन नहीं सुने। जोर से चिल्लाय लगथे। चल, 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 चल। आधा पाधा, आधा पाधा, आधा पाधा। किसने पाधा? मैंने पाधा। देख, तोर आदत खराब हे। कइसे करबे, निकली जही त। एक ढकना बोजना रहती तेकर बात अलग। क्या यार मितान, एकदम नंगा दिन में आते जाते हो। क्या करबे यार, उसरता नहीं ना। हैं? उसरता नहीं। त क्या बूता करते हो जी? गाड़ी चलाथों जी, रेलगाड़ी जी, भिलाई के। भिलाई ले? ता जी। वाह, कलकत्ता दिल्लू? हाँ, हाँ, वइसने। वइसने वाले? हाँ, पहली जमाना के। कोयला वाले। कोयला वाले गाड़ी? हाँ। यही तुम्हार वर्दी होही ड्राइवर के? हाँ, ये पूरा शासन देहे ला। शासन कोती ले मिलथे पूरा। ये हा काय जी? पूरा डिजाइन हे। अब ये हा? बहुत डिजाइन हे जी। सब डिजाइन हे। भारी डिजाइन, डिजाइन वाले पहिनथो। अरे डिजाइन के मारे डिजाइन हे पूरा। तुम्हार महीना के तनखा कतेक हे जी? 83,000। हैं? 83,000। अब बकात ले गोठियाथे मितान हा। महीना में कतिक बाचत होही त जी? महीना में कतिक बाचथे? हाँ? पूरा बाचथे। काला खाथो जी? वहाँ सब चीज के व्यवस्था जी, खाना पीना के सब चीज के। जाथों हाथ गोड़ ला धर के उंहचे गाड़ी भर चलाथों। उंहचे खाना, उंहचे रहना, उंहचे सुतना, उंहचे सब चीज। उंहचे वसनो। हाँ। भारी हे। उहाँ ले उतरना च नहीं हे। नहीं उतरना हे। बने हे तुम्हरे काम हा। हाँ, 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 हाँ। आओ, मोर बिहाव नहीं आयो। बिहाव? त जी। बिहाव कर डरे? बिहाव कर डरे। कितना फोन करे के मारे। वो हमें आते हो तो गाड़ी बंद। लोग मन तरस जतिन। ता? कितना तकलीफ होइस होही तेला मैं जानहूँ, तोर मितानिन खोजे बर। कहाँ खोजे तैं? दुनिया भर, नांदगांव से लेकर नांदगांव, दुरुग, भिलाई, रायपुर, वाह, सरायपाली, बसना, आग बहरा, बाग बहरा, सब बहरा हो गे। हाँ। ठसा परबेच नहीं करे। हाँ। टूरी मन निकले ना, हाँ। चाय धर के, हाँ। अइसे दंग दंग ले निकले मितान, आँखी ले अइसे उघार के देखों, डायरेक्ट 95, 110 किलो के। ये मोटी मोटी। हाँ, तो उही तो बने होतिस त दम दम ले। का पथरा दम दम ले होतिस? खेत तीर लेगतेंव, चिखला म तारतेंव, रोपा जगाए बर, त साले ऊंचे सटक जतिस। हैं? हाँ, वहू कोई काम के ना हो। हाँ, ओकर बर जेसीबी लाय ल लगतिस। हाँ, हाँ। एकर ले मैं यहाँ केहेंव, ये एरिया में नहीं देखों केहेंव। हाँ। सीधा निकल गेंव बिलासपुर। बिलासपुर? ऊंचे जमिस मितान शिवरी नारायण तीर में। हाँ, हाँ, हाँ। हाँ। लोहरसी में। अच्छा। हाँ जी। तोला देखही त भारी खुश हो जाही। या? हाँ। तोला देखही ना। हाँ। वाह, दौड़त दौड़त भीतरी में खुसर जाही। भीतरी में? तोला देख के ना। हाँ। मर्यादा शील हे ना मोर बाई हा। अइसे ना? हाँ। तोला ताते तात रांध डारही। त मोला काबर ताते तात रांधही? नहीं, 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 तोर बर ताते तात भात रांधही। मैंने कहा ना जी। अब मैं तोर बर कुकरी मारहूँ। का के हे? कुकरी। कुकरी? खाथो नहीं? हाँ, हाँ, हाँ। अब अइसन ला। पौवा? हाँ? चलथे। कइसन कइसन वाले पीथो? सफा चलथे। वाह, त चल मितान, घर में जाबो, तहन ताते तात खाबे। ताते तात खाहूँ। मासे मास खाबे। मासे मास खाहूँ। पौवा पीबो। हाँ, हाँ, चल जाबो। ये दे, यही है my house. ओहो, चारों मुड़ा कचाकच। ए! सारी दुनिया के मन हमर घर ला चकाचक कथे, त मितान कचाकच कथे। हाँ, एदे मन झक मरी का। तोर थोथना मरी हे। मरकरी कथे। हाँ। एदे मन हा डिस्को लाइट हे, एकदम अइसे चुकुर बुकुर, चुकुर बुकुर, चुकुर बुकुर, चुकुर बुकुर करथे। ते मन चुकुर बुकुर कति जान करथे? हमर नींद परथे तब। हाँ, भुचड़ी उचड़ी भगाए कोई। बने जानथो। एदे मेर बइठो। हाँ। तोर मितानिन आही, तहन ताते तात खाबे। ताते तात खाहूँ। मासे मास खाबे। मासे मास खाहूँ। पौवा पीबो। पौवा। बइठ, खड़े खड़े पीबे। ये ला धर। कहाँ वो? ये बिलासपुरिन। आई हो। नारी बर पति देवता ए दाई, वो नारी बर पति देवता ए दीदी, वो नारी बर पति देवता। न तो मैं रामायण जानों, न तो मैं हाँ गीता जी। देख ली रामायण पढ़ के, हाँ। सुन ली चाहे। दुनिया के लमफन में रही ते बारा फांक ले जाही। काकर नार फांस, काकर गवाही, काकर बात ला मानही दाई, ते धारे धार बुहाही। आज के समय अनमोल हे बहिनी, अपन सुन के कर, 10 के सुन कर अपन मन के। तेकर ले ना, पहली हम अपन बुता काम ला कर लेथन दाई, तेकर ले फलरे बर आबो तुंहर करा। देखे भैया, मोर अंगना कइसे चक ले करिस तेला। तुम सकथव, तुंहर ह कहाँ पानी ओगरथे जमे डहन। डौकी लेके, हाँ, हमर अंगना देखे। हमर सास हमर के देवता होगे बापरी हा, कभू हमला घुरघुरी नइ कहिस, भले हड़बड़ही कहय। हाँ। जे खेत म तुमन पांच झन नइ पेले सकहा ना, तेमा हम अकेल्ला पेल के करगा ल पुदक के। पानी गिरथे का रे? तेकर ले साले बादर भुलका फूट गे। हाँ, जतिर जन पाथे, जतिर जन चरचरे चरचर, चरचरे चरचर। मोर दिमाग खराब होगे, काली तो लानथों 10-12 झन बनिहार चघाथों ऊपर में। साले सुतन बइठन नइ दे साले। साले मितान के कुतरी मुतिस का रे। कोन मछरी साग खाओ का बे? ई कर लान के फेंक दिस। कहाँ वो? मैं आई हे? दाई टूरा के? ए, श्रीमती बहिरी? ए, सुखिया? कहाँ खुसर गे? जाके देखन दे भीतरी में। कीरा परय किनारी में, आगी लगे भरारी में, जर के जरवाही फरल कोन परही, आगी बर के भंग ले। आ तोर गोसैया आगे डंग ले। अइसने कोचक बे, बड़का कोचकइया बने हाथे हा। आके पाछू डाले चुपे चुप पुचुक ले कोचकाथे। अभी हम झक चमक के रहन दे। कुरिया भीतर गोल्ला पेल दिस कहत रहन दई। डर म हमर जमे डर सुक पुका गे रिस। हमर डर ला हम ह जानबो। दुनो सिंग ह बाखा म बोजा के बोर्री ल निकल गे। प्यार से वाला नी जानस, लमगोड़वानी तो सुखिया, अइसे वाला नी कथे। जना माना मुँह ने दे, करत रही। सब भाई गोठिया कर मोर करा। इसने लड़र कचर मत गोठिया कर, अच्छा नी ना। हत रे साले कंचित ही। अते ही जान के चिल्लात हो, सुनत नहीं है। का करबे भैरी, भैरी? ए! ला, बाहरी ल मोर नाक के भीतरी में खुसेर दे। अरे, निमगा डौकी देखा हो गे हे, एक कनी मोला देखे बिन रहे नहीं सके। दौड़ा दौड़ा कुरिया भीतर घुसर जा। हाँ, गांव भर में सबले ज्यादा तिही ह सुंदर हस। साले कान ह भैरी हे ते भैरी हे, आँखी घलो कनमी हे का रे? काय हो? महाप्रसाद आए हे। लइका हो हे। ननी ये धन बाबू ये भूरी भैया। ये दाई मैं देवारी कात ले थामही कात रे, कौखन हरू गरू हो गे वो। ननी धन बाबू। दुनों झन। ये दाई, पेट ह ततकी बार इस लइका ह कतका बड़ बड़ होही वो। कइसे करबे भूरी भैया, कोनो ला भगवान ह आते सार देथे वो, कोनो ला साल भर, 2 साल, 3 साल म देथे। हमला कबे, भगवान कसम, कोनो पतिया चाहे झन पतिया, हम जानत हन। हम पठौनी ला फिरे नी रहेन, अउ बड़े टूरी ला सचर गे रहे। तेन माई लोगन अन वो, मइके म रहन त सावन सम्मार के उपास रहन दाई, ससुरार में आएन त लइका रे लइका रे, आधा आंगनबाड़ी हमरे चे पूरा। बोरी बोरी डलिया आथे, मितानिन ट्रांसफर होवइया रिहिसे। मैं केहेंव बड़े टूरा के झन देबे नोनी, के बपरी हावे थमे। मैं पता नहीं आले राजनांदगांव फेंका जा रतिस तो। क्योंकि अइसनो कंसुरही कोनो काम के नोहे यार। अरे वो सन नोय, एती आ। काय? जाबो तो, काबर नहीं जाबो? पूछत ले छोड़न नहीं, नहीं पूछी ते का डुहरी ले खुंदन नहीं हमन। काबर तें नहीं सुनत हस? तो लइका ला पोठान दे, त छट्ठी ला करही, अतका झन जाबो, अतकी मोट मोटे लइका, जमे झन धरबो, अल्लाह हो जाए। समझत नहीं तहूँ बात। ते काबर अंते तंते सुनथस, तोला तीन चार फाइट देंव का बे? हाँ हो। बने तो कहाथस भूरी भैया, लेगबो। काबर नहीं लेबो, कुछु का चिन्हा लेगबो वो। ले ना कोई, अइसने कोई भैरी हे जी। अरे तीन चार का चाटी देंव का, हौच कथे। मर जी, बाँचे। अरे वो सन नोय रे। हाँ। मितान आहे। मितान आहे। भैंसा ढीला हे। कोन भैंसा ढीले हो? इकर मुंह में आगी लगा दे मन। अउ जरही अजर हमन। निमगन देख नहीं मानत, इकर मुंह में आगी लगा के पानी नहाई कर खटिया लौटाते मन। बड़का भैंसा वाला बने हे बे। संसार ले बाहिर तमाशा माता हे, तमाशा लगा हे। चिन्हे भैंसा ला? बंडा हे धन चंदवा हे वो। बिना मुड़ी के। मुंह में आगी लगा दे। भैंसा चरा देखे हस, त मोला बता बरा बे। धर के लेगते कांजी हस मोलिहा देते। उहाँ जगह नहीं रहती, हमार कोठा मोलिहाते। रोगहा के बजनी ल बजाते। माड़ी भर के चिखला म सटक सटक के 3 दिन ले भुसड़ी के संग में रहती रोगहा। संझा बिना तीन तीन कोर्रा देते, चरे छोड़ भुलाती। कइसना भैंसा ते ह, ठुठवा परे रहतिस रोगहा गतर के। ओ तेरे साले भैरी होथी। तुमन हाँसो। तेल कइसे झेलत हव, तेल मैं जानहूँ। अरे मोर दिमाग खराब होही ना। अरे देवारी के बाद में साले पलटी कर देते हूँ, तो इसे लगथे मोर दिमाग खराब हो जाए। भारी परेशानी। हाँ? मितान आय होगा तो काकर भैंसा ढिलाय कथे, भैंसा भैंसा नो हे। ये उप सरपंच पंड़वा ढिलाय थे। हाँ, मैं पंड़वा ढिलाहूँ। झउहा धर ले दू ठन। ओ परिया मेर गोबर दुहूँ। छेना थो फुलहूँ। नित घर लिपहूँ। वाह, कइसे खड़ा होगे मितान? बैठो, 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 बैठो। तुम्हारा मितानिन तो आगे जी। अब फुल व्यवस्था, चिंता मत करो। कइसन वाले पीथो? सफेद के पीथो, लाल वाले? गोवा के? प्लेन? सोले? अब तो ताते तात खाबे। अउ मासे मास खाबे। पौवा, बने बैठ। सोच भाई बैठ ना, कब उखरू बैठ के खाबे। अरे! बने करे हस, कलेक्टर के भैंसा क्यों ना रहे? इकर मुंह मागे डराबो हमन। तैं गे त बन गे, मैं जा रहे ते भैंसा, भैंसा, भैंसा गोसिया तक ला मार रहते रोगहा। बड़का अरे मर का कसम वाले महाप्रसाद आय भैरी। दादा! कोने मर गे भूरी भैया? साले जानो मानो हमर का कहीं होगे तो ओए करत। चुप। मोर राजा, मोर धाले। चुप बना बे। जानो मानो मैं ही कहीं होगे जैसे मोर राजा कथे। कब के मारे हे त आज बताथस भूरी भैया। परन दिन के। गांव में सरस्वती माता मढ़ा हे वो। तीजना हमन करही कि दसला हमन वो। तेरस वाला हे। हाड़ा ला किसे करही भूरी भैया। राजिम लेगही कि गंगा वो। ओतिन बाम्हन मन भारी लूटथे, तेकर ले गाँवे के तरिया म ठंडा करबो किहिन। कइसे लागत रहिस त टप ले भुला गे जोड़ी। ऐ लुकवा मारिस वा। कइसे करबे भूरी भैया, ये भवसागर में आहे तेला एक न एक दिन जाना हे वो। ओकर बुलावा जल्दी आगे राजा, टप ले भुला गे बिचारा। आज के दिन म जियत रहतिस भूरी के भैया, संझा बिहना के ले एक एक सांझ के आलू भांटा म लदबदा सरस्वती समिति वाला मन करा जाके तीन तीन पतरी झेले रहतिस अभी वो। तुम चिंता मत करो मितान, फुल व्यवस्था। कइसे? तेल में तले वाला भुंजिया नइ खोलवा देंव का? पिए के समय चाबे लगही पगला। पियत पियत चाबे त बने लगथे। अब तब ताते तात खाबे। अब मार, बने बैठ, सोच भाई। आधा ते भैरी के मारे हलाकान। अब एला देख ले, मुड़ा ल टेका दे। खड़हूं, तेरे कहाँ के भैरी पोथी? का हो गयो? अनचेतहा अनचेत, कहीं करबे बता के करे कर उसने। वो ना तो, मैं तो बने बजात रहे हों रे। का बजइया बने ते? अरे मितान आय कथों तो बनते तनते सुनथस रे। मितान हे? ये दे अभी सुन डरिस। ये दई काकर मितान वो? तो ते कब के बदे हस वो? नाना रेहेन तब के बदे यार। तब होले? अरे अतरी बड़ मड़ियात बइठत रहेन तब के। ये दाई, भूरी भैया, ओ घनी तैं चड्डी घलो नइ पहिनत रहे होबे हो। आई? अरे साले। मोला साले कहाथे, घुरघुरहा नहीं तो, अतकी बड़ के मितान बदे हस, आज अतका कन लोग लइका धनी हो गेन, आज ले तोला बतात नइ बनिस ओ कि दे गाँव म मोर मितान हे, दिहा दे हे, दिहा दे हे कहिके। आज बतात हस बिचारा कब के बदे। 8 बजे के बतात हूँ मैं, मितान आहे, मितान आहे कहिके। साले बिहने कहा दे 5:30 हो गे। त कहाँ घर में नइ लानते वो? घर में नइ लानते वो। मितान बइठे हे मुहाटी में ऊपर। हाँ। ट्रैक्टर के आगू में बइठे हे। आही। मैं ओकर आरती पूजा के व्यवस्था करथों, ते मितान ला जल्दी देख के आ। ये दाई, तोर ले जादा मोर नैना तरसथे मोर मितान ला देखे। पूरी दाई। देखे भाई जा। अब ले ना दाई, कभू काल के मितान बदे हे, एके दिन के मितान ल बदे हे, न तो हमला वो मितान ल दिखत बनिस, न वो मितान ल हम चिन्हे हन। आज कभू काल के हमर मितान हमर घर में आए हे या। अतका सुंदर सेवा सत्कार कर दूँ मोर मितान के। एक ठा खाए नहीं, एक ठा रांध दूँ, एक ठा खाए नहीं रही, एक ठा रांध दूँ। चारे दिन में हमर मितान ह बधिया अस मोटा। केवटिन के रांधे वा, ये थोड़ी चना आलू लरबटहा वाला। नी खवइया चाट चाट के खाही मोर रांधे ला। फेर मितान कहाँ जाही हमर? कइसे? किसे? बने बने? बने बने? बने बइठे हा? तोर मुर्दा ह निकले जा रहा हे। तो जगह म जगह नइ मिले हे। हे? बीच डहर म बइठे कर मुंह म आगी लगाते हा। आ जा रहा भीखमंगा हो रे। निमगा पाइथा दाई कर मुंह म आगी लगाते भीखमंगा मन। ऐ, हमरे घर म आए बा, गांव भर अतका बड़ तिहा नइ जाते, आ जा रहा नहीं तो। तुहर जौहर होतिस रे, खानदान ह पइधे दाई। आंग के नी लागे बने तोला। मोरे छत सुहाथे। तोर चौहार होतिस। 3 दिन के बसना रही तिहू ल दहा चाट चाट के खाही, एकर मुंह म आगी लगाथे मन। अतका कन गाड़ी म पखरा तक ह तीन उंडा नुलम जातिस। ये ह, अतका मोका हे मोर में, साग दार में, तेकर मुंह म आगी लगाथे, टस ले माते तोरे जौहार। ठेका लेगे हन, एकर मुंह म आगी लगा दे, भीखमंगा मन के। हमन पोसे बा, तो इमा रह रहा है, आके घुसर जाव घर में, हमन डौकी डौका निकल जाथन, तुहरे बा कमा के राख देन, भीखमंगा मन आही अउ छाती काते, कोन हे बोझही खाए के। हे भगवान, अतके कन ढीठ मैं दुनिया में नहीं देखे हूँ, ले भला बाता, अतका कन गारी, अतका कन मार, अतका कन गोठ बात में, अउ जरहा गुर्री गुर्री देखा सब। जना मना ये तोर घर हे, मैं ह घुस रहा था तोर घर में, कहूँ आके था तब जरहा। अइसे त नहीं मानस का? ते सोच भाई भागबे त भाग, नहीं दसरहा मना के पुन्नी होय हे, अभी मोर आसन ह डोले हे रे बाबू, तोर बदनी ह झन बाजे रहय, हाँ। तभो नहीं मानस। तोरे जौहर होतिस रे, जरहा। ए काली माई ते लाली माई ए रे। भाई, ए घोड़ा मांस खाए हे का रे? का कहे हो? अइसे डनिया फेंकहूं, ते नांदगांव कोपर फेंकबे। तोरे जौहर होतिस, मोला डनियाबे त। आ जरहा नहीं तो, ये सरस्वती नो, ये कंकाली नो, तो कहा। अभी मोर खप्पर म भरिहा त भागे जगह नी पाबो। देवी कलकलाया हे भारी। रोगहा बड़ारी माथा के। टिंग टिंग करबे, खप्पर म भरिहा त बुलके जगह नी पाबे। चिंगरी कस भूंजा दे। कभू काल के बहिनी, अतका सुंदर मोर मितान आए हे, आव भगत करहूं, एक सेक रांधहूं कहत हंव। ये रोगहा खसवाहा कुकुर बरवा मुहाटी बइठे, एकर मुंह म आगी लगावते हे। दूसरइया दिखाई मत देबे हमर गांव में। कहाँ मितान? मितान? कति चल दे जी? वाह! कहाँ जात हो जी? कइसे अइसन जाबो कथो का? ते काबर बहिरी दिन जात हबे, बिहनी बिहनी ले? अइसे बम्बुर कांटा हवा हब गढ़ी ना तो समझ में आ जाही। अरे हमर घर सब चीज के व्यवस्था हे जी, खाए के, पिए के, ओकरो व्यवस्था हे, चला। दूल्हा डउका सरी चक गे। काबर चिंता करथव तुमन? तोर मितानिन तो पूरा फुल व्यवस्था, एको रेट व्यवस्था करके रखे हे। आओ, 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 बैठो, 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 बैठो। कइसे, मसाला वाले सब्जी खात हो नहीं? अदरक, लहसुन, प्याज, तेज पत्ती, अतिक ना मूंगफली के दाना ला मिक्सी में पिसवा देव का? रसा गाढ़ा होही। अब तो ताते तात खाबे। अउ मासे मास, बे, न सोच। वाह, ते कइसे डांसर बने हस रे? अब्बड़ हस, सोझे ला मितान आय कहि दे, हम गांव भर ला कह दे रेन, गांव भर ला पुदर, कहाँ मितान हो? मितान त मितान, मितान के छइहां नइ हे गांव म। हाँ, तेरे लबरी। मोला लबरी कहिथे। अभीचे मैं देख के आत हों, कोलिया चौक मार के अइसे भाड़ी सन कूदत तो मैं देखे हों तोला। भीतरी में जा खुसर गे हस। मोर आँखी ला काय, मैं कइसे नइ देखे हों? तोर आँखी नो हे, बटन हे, चल मैं देखात हों। तोरे जौहर होतिस रे अजरहा, ये घाम तोर सौंख नइ बुताय हे रे। बे, वाह। अउ खजवात हे तो। ये भैरी। अजरहा। अबे, चुप हे रे। वही तो मितान हे रे।